बलरामपुर जिला में लगातार 2-3 दिन से होने वाला बारिश के कारण यहाँ नदी नाला उफान में हवे। यही बीच जिला के कुसमी जशपुर मार्ग से होकर गुजरने वाला, बहने वाला गलखुला नदी भी उफान में हवे। एखर सेती आवागमन दोनों डहार के रास्ता में बंद हो गए हे। पिछला करीब 10 से 15 घंटा हो गए हे, दोनों डहार गाड़ी के लाइन लगे हे। लोगन मन ला अवई जवई में काफी तकलीफ के सामना करना पड़त हे। कुसमी जशपुर के मुख्य मार्ग में गलखुला नदी पहले भी बारिश में कई घाव उफान के स्थिति में आ चुके हे। एखर से स्कूली बच्चा मन स्कूल जाए में दिक्कत होत हे। उहें प्रशासनिक कामकाज भी काफी हद तक प्रभावित हो हे। 10 घंटा से पुलिस के जवान मन दोनों डहार तैनात हो गए हैं, काबर कि कोई दुर्घटना के खतरा हे तो ओला रोके बर ही पुलिस प्रशासन और राहत बचाव दल के कर्मचारी मन ला नदी के उफान के दोनों डहार तैनात कर दे गे हे। प्रशासन के कहना के फिलहाल स्थिति के ऊपर नियंत्रण रखे जात हे। जैसे ही पानी के उफान थोड़े कम होही, दोनों डहार से आवागमन सामान्य रूप से बहाल करे के प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।